जौन क्षेत्र ले आप मन आवत हव, वो क्षेत्र जो है नक्सल प्रभावित रहिस हवे, त कतना चुनौतीपूर्ण रहिस हवे? सीजीपीएससी मैं सेल्फ स्टडी करे हूँ। पद मिले के बाद लोगन मन अब भुला जाथे, एक एटीट्यूड भी आ जाथे, ऐसे कुछ होही का आपके साथ? मोला इनडायरेक्ट टैक्स, डायरेक्ट टैक्स एमन ला पूछिस हे मोला, फिर मैंग्रोव वन के बारे में पूछिस हे मोला, पैराबैंगनी किरण के बारे में पूछिस हे, फिर मोर नाचा के बारे में पूछिस हे। अगर हम लोग दल्ली जाबो तो दल्ली ला झरक पहाड़ी पार करबो, तब मोर गाँव आथे। अच्छा। मतलब जंगलों के बीच बसे हुए। हाँ। मोर घर के जस्ट ऊपर पहाड़ी है, तो मोर जिंदगी वैसने चले पूरा जंगल में ही। एक रूम में तीन लोग रहे हन। अच्छा। हाँ, उनमें से एक झन डिप्टी कलेक्टर बनिस हे। अरे वाह। और एक झन डीएसपी बनिस हे और मैं जनपद सीओ। काकर जनम हे भांठा अउ टिकरा, काकर जनम हे कसारे, नदिया के तीर मा बइठन मालिक रोवत चले ससुरारे। नक्सल प्रभावित के कारण शिक्षक मन पढ़ाए बर नहीं जाए, स्कूल भी नहीं रहे। हाँ। वैसे क्षेत्र से आप मन निकले हो, ये बहुत बड़े बात है। आपके पहला काम कौन से होही फिर अब पद मिले के बाद में? जय जोहार और जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन देखत हो ठिहा छत्तीसगढ़ न्यूज़ और आपके संग में मैं हूँ आरती भेंड़िया। संगवारी हो, आप मन तो जानते हो कि देर रात को जो है सीजीपीएससी 2024 के जेन परीक्षा होय रहिस हवे, ओखर जो है परिणाम घोषित करे गिस हवे। और परिणाम जैसे ही आइस हवे ना, त युवा मन में अलग ही लेवल के उत्साह देखे बर मिलिस हवे। कखरो दिल म जो है सुगबुगाहट तेज हो गे रहिस हवे, कोनो ह घबरावत रहिस हवे कि भाई मोर नाव आही कि नहीं आही कहिके। और जतना लोगन मन के नाव आइस हवे, ओमन ह काफ़ी ज़्यादा उत्साहित नजर आवत हवे। ऐसे में संगवारी हो, आज मैं आप मन ला एक ऐसी शख्सियत से रूबरू कराहूँ, यानी कि एक ऐसे कहानी, एक ऐसे सफलता के बारे में बताहूँ और एक ऐसे शख्सियत से मिलाहूँ ना, जेकर बारे में सुन के आपो मन अचरज में पड़ जाहू और आप मन ला बहुत कुछ सीखे बर मिलही और बहुत कुछ देखे बर मिलही। और ऐसे ही एक बहुत बढ़िया स्टोरी जो है हमर संग में इस समय में मौजूद हवे, जेकर नाम है देवेन सिंह, है ना। त आपके बहुत बहुत स्वागत है सर हमर चैनल ठिहा छत्तीसगढ़ न्यूज़ में। धन्यवाद, धन्यवाद। और बहुत बहुत बधाई हमर पूरे टीम के तरफ से। हाँ, बहुत बढ़िया उपलब्धि आप मन हासिल करे हवो। हाँ। त सबले पहले जो है आप मन आप ही के बारे में बताओ, आपके परिचय दे दो हमन ला। मोर नाम डेमन सिंह सोरी हेवे। और अभी जो सीजीपीएससी के रिजल्ट आइस हे, ओमे मोर मुख्य कार्यपालन अधिकारी जनपद में सिलेक्शन हो हे। खुशी तो होत हे, लेकिन अब देखथन कि आगे का हो सकथे। आगे का होथे। जैसे ही लिस्ट में आप मन अपन नाम देखे हो, त का उत समय आप मन के मन में रहिस हवे, कतना खुश रहे हो, कतना परिवार मन खुश रहिस हवे एला देख के? जब सिलेक्शन लिस्ट आइस हे, तो मैं ऊपर से ना देख के नीचे से देखना शुरू करूँ, शायद नीचे से होगा ऐसा करके। अच्छा। हाँ। जब नीचे से देखे हूँ, तो मोर रैंक 13वां रैंक दिखिस हे एसटी कैटेगरी में। तो फिर मोला पता चल गया कि मोला ये पोस्ट मिली ऐसा करके। तो फिर सबसे पहली मैं हा मोर माँ कर कॉल करे हूँ। अच्छा। तो वो हा बड़ गहरी निद्रा में सोए रहिस हे। अच्छा, के बजत रहिस हे? वो शायद 12:30 के आसपास रहिस हे। अच्छा। तो मोर यहाँ भाई, छोटे भाई है, वो ह इतना, मतलब, बोल सकथन कि बहुत उठाए के कोशिश करी तब उठिस हे। अच्छा। तब मैं बताया कि मैं यहाँ सिलेक्शन हो गए, मोला जनपद सीओ पद मिली ऐसा करके। हाँ। तो माँ इतना गहरी निद्रा में रहिस हे, ओला पता तो नहीं है कि का होए थे। अच्छा। हाँ। फिर सुबह उठ के बोलथे, "का पद मिलिस बेटा?" ऐसे करके। तब मैं बताया, तब खुश होइस हो। अरे, हाँ। इमोशनल हो गइस होही ऐसे देख के, मतलब सुन के खुशी बहुत हो गइस होही। हाँ, हमर यहाँ माँ हा काम वाम करे जाथे ना। अच्छा। हाँ, तो रात में थक जाए रहिथे, तो रात लेट में ही उठिस हे। लेट में। हाँ, तो खुशी है बहुत ज़्यादा। बहुत ज़्यादा खुशी से। हाँ। का बोलिस हे मम्मी हा? पहला शब्द का बोलिस हे जब सुनिस हे त? बोलिस कि मोर बेटा बड़े अधिकारी बन गे, अब मोर नाम ला रोशन कर दिस, ऐसे बोलिस। नाम ला रोशन कर दिस। तैयारी करत रहे हो त मन में सोचे हो कि माँ के नाम रोशन करना है? हाँ, माँ के नाम रोशन करना है। जो दुख पाए है, बहुत दुख पाए है। हाँ। अब वो दुख ला हटाना है करके मैं हा तैयारी करे बर आए हूँ। हाँ। पहले पोस्ट तो मोला पिछले साल मोला राज्य कर निरीक्षक के पद मिले रहिस हे। हाँ। और रायपुर में पदस्थ हूँ। ओकर बाद अब ये पोस्ट से बड़ा पोस्ट लेना है करके फिर तैयारी करे हूँ, तो अब जनपद सीओ मिल गए। हाँ, हाँ, जनपद कैसे लगत हे अब? अब बहुत अच्छा लगत हे। साथ में दोस्त मन के भी सिलेक्शन होए। हम लोग जितना जो एसटीआई है, मतलब जीएसटी इंस्पेक्टर, एक रूम में तीन लोग रहे हन। अच्छा। हाँ, ओमे से एक झन डिप्टी कलेक्टर बनिस हे। अरे वाह। और एक झन डीएसपी बनिस हे और मैं जनपद सीओ। अरे वाह, बहुत बहुत बधाई हो भाई। तीनों झन के मतलब कैसे रहिस हवे? तीनों झन रहा, लड़ाई झगड़ा है, मस्ती, पढ़ाई लिखाई कैसे रहिस हे? लड़ाई भी होन, मस्ती भी करन, पढ़ाई लिखाई भी करन। हाँ। लेकिन साथ में रहन एक साथ। हाँ। और कुछ प्रॉब्लम भी होए तो सॉल्व भी करन एक साथ रह के। आपके रहना कहाँ होत रहिस हे? पढ़ाई लिखाई कहाँ ले होए हवे? मोर जो डौंडी ब्लॉक है बालोद जिला के, वो पहले नक्सल प्रभावित क्षेत्र में आत रहिस हे, अभी नक्सल मुक्त है। हाँ। वहाँ जंगल क्षेत्र है मोर गांव है। हाँ। तो वहाँ से पढ़ाई होए मोर। हाँ। मैं पहली से पाँचवीं तक तो गांव में पढ़े हूँ। अच्छा। ओकर बाद में 12वीं तक मोर पड़ोसी गांव घोटिया, वहाँ से पढ़ाई करे हूँ। हाँ, हाँ। ओकर बाद में कॉलेज फर्स्ट ईयर तो मैं दिल्ली से, राजराज से करे हूँ। अच्छा। लेकिन सेकंड ईयर और फाइनल ईयर ला मैं ह बालोद के घनश्याम सिंह गुप्ता कॉलेज से करे हूँ। अच्छा, वहाँ कॉलेज से करे हो। जैसे कि आप मन बतात हो कि जौन क्षेत्र ला आप मन आवत हव, वो क्षेत्र जो है नक्सल प्रभावित रहिस हवे, ओ दरी जब आप मन पढ़ाई करत रहे हो, त कतना चुनौतीपूर्ण रहिस हवे, काबर कि शिक्षा के अभाव कहीं ना कहीं वहाँ पर देखे बर मिलत रहिस हवे। कतनो जगह इसने हवे जिहाँ पर जो हवे नक्सल प्रभावित के कारण शिक्षक मन पढ़ाए बर नहीं जाए, स्कूल भी नहीं रहे। हाँ। वैसे क्षेत्र से आप मन निकले हो, ये बहुत बड़े बात है, है ना? हाँ। तो ओकर एक्सपीरियंस कुछ हमन ला अपन बताना चाहत हो कि टीचर मन तो बढ़िया सपोर्टिव रहिस हे, पढ़ाए बर भी आए। हाँ। बस इंग्लिश वाले टीचर नहीं रहिस हे, तो हिंदी वाला टीचर मन ही इंग्लिश ला पढ़ाए। हाँ। इसी कारण मोर इंग्लिश भी डब्बा गोल है। अच्छा। हाँ। टूटे फूटे इंग्लिश आथे मोला बस। टूटे फूटे इंग्लिश आथे। हाँ। लेकिन पढ़ पढ़ के मैं ह जो सब्जेक्ट में महारत हासिल करे हूँ, वही, ओकरे कारण ही सफलता प्राप्त करे हूँ। ऐसे? हाँ। मतलब का रहिस हे पढ़ाई के आप मन के टाइम टेबल कैसे रहिस हवे, कैसे पढ़ाई लिखाई करो? हाँ, जब मैं ह जॉब में नहीं लगे रहे हूँ, त सुबह 6 बजे से लेके रात के 10-11 बजे तक पढ़ूँ। अच्छा, लगातार? हाँ, नहीं, मतलब बीच बीच में खाना वाना, सोना वोना ऐसे। और उसके बाद जब जॉब में लगिस, त जैसे जैसे थोड़ा बहुत समय मिले तो पढ़ लेहूँ। हाँ। हाँ। किताब विताब कौन कौन से आप मन इस्तेमाल करो पढ़ाई लिखाई बर? मैं तो, मोर यहाँ एक दीदी है जो, मतलब बड़े पापा के लड़की। हाँ। ओकर जो बुक रहिस हे छत्तीसगढ़ी, ओकर बुक ला मैं पढ़ लेहूँ। और बाकी नोट्स वोट्स रहिस हे आसपास से, सब नोट्स से ही तैयारी करे हूँ। नोट्स से ही तैयारी करे हो। जब आप मन सोचे हो, हर किसी के एक सपना होथे, है ना? नानपन ले हमर एक मन में रहिथे कि मैं बड़ा होके मोला ये बनना है, ऑफिसर बनना है, है ना? ऐसे जब आप मन मन में ये सोचे हो कि मैं बड़ा होके ये बनहूँ, माँ ल भी कभी बोले हो कि माँ मैं पढ़ लिख के ये बनहूँ, ऐसे करके, तो शुरुआती दौर कैसे रहिस हवे? कतना मन में उत्साह है, मतलब कतना ज़्यादा खुशी रहिस हे मन में कि मैं पढ़ूँ और फिर बड़े ऑफिसर बनहूँ करके? सबसे पहले तो मैं बताना चाहता हूँ कि मोला कोई भी पोस्ट मिल जाए, ऐसे चलत रहिस हे। अच्छा। हाँ, लेकिन जैसे 2021-22 आइस, त हमर गांव, पड़ोसी गांव है, वहाँ से एक डिप्टी कलेक्टर बनिस हे। अच्छा। अब ओला देख के मोर मन में जागृत होइस कि अब महूँ ल बनना चाहिए ऐसा करके। तब मैं पढ़ाई शुरू करे हूँ। सीजीपीएससी मैं सेल्फ स्टडी करे हूँ बिलासपुर में रह के। और ओकर बाद बाकी दोस्त मन सपोर्ट करिस हे, माता पिता मन सपोर्ट करिस हे, ओकर कारण मैं यहाँ तक पहुँच पाए। वहाँ तक पहुँच पाए। घर में कौन कौन हवे? मोर घर बहुत बड़े घर है, मतलब बहुत बड़े लंबा परिवार है। हाँ। हमारे यहाँ मोर दादाजी के तीन बहू है और तीन बेटा है। अच्छा। तो हमारे यहाँ सब झन माँ है। अच्छा। कोई नहीं बोले कि ये काकर बेटा है करके। अच्छा। हाँ, इस कारण हम ना तीनों माँ ला तीनों माँ कथन। वो मन तीनों मन ह हमला बेटा कथे। बेटा कथे। हाँ। बहुत मया दुलार करत हो। हाँ, मया दुलार करथे। हाँ, त मोर माँ के मैं बड़े हूँ और मोर छोटे भाई भी है। हाँ। हाँ। अब वो खेती किसानी करथे। खेती किसानी करथे। और बहिनी वहिनी कोनो? बहिनी नहीं है। बहिनी, हाँ। भाई मन। हाँ, बड़े पापा मन के भी। हाँ। जब रिजल्ट आइस हे तो अब तक कितना झन के कॉल आ चुके हैं आप मन के मोबाइल फोन में बधाई दे बर? रात से तो अभी तक 200-250 से ऊपर कॉल आ चुके हैं। अरे वाह, का बोलत हे कॉल करके? सॉरी साहब, बने लगिस हे तोर सन बात करेन, तोर सन मिले रहेन, अब बड़े अधिकारी बन गेस, ऐसे करके। हाँ। भुलाबे त नहीं, ऐसे कथे। हाँ, हाँ। त काला बोलूँ जी, तुहर मन से साथ में जिंदगी भर रहे हूँ। हाँ, हाँ। अब शायद भले पोस्टिंग कोनो ढान मिली, लेकिन मिलत तो जुलत रहबो, ऐसे की हाँ, हाँ, हाँ। बात चलत रहिस हे। तो एक होथे ना, पद मिले के बाद लोगन मन ह भुला जाथे, एक एटीट्यूड भी आ जाथे, ऐसे कुछ होही का आपके साथ? मैं तो अभी तो नहीं होए, हाँ। ना होने देना चाहूँ मैं अपन ऊपर। हाँ, हाँ। काबर कि साथ तो वही मन दे हे, त ओला कैसे भूलूंगी? हाँ, हाँ। मतलब कौन कौन ऐसे हे जे मन ला आज आप मन याद करत हो कि मतलब एक पल रहिथे ना, जब उदास हो जाथन, निराश हो जाथन, पढ़ाई लिखाई करत करत थोड़ा सा दिल में दुखपन भी जो है आ जाथे, तो कौन कौन ला याद सुरता करहू आज कि ओ नहीं रहितिस त शायद आज मैं ये नहीं बन पाते, ऐसे करके कोनो ऐसे हवे? जब मोला दुख आथे त मैं सबसे पहले मोर माँ कर कॉल कर लेथूँ। हाँ। कोई भी प्रॉब्लम होही मैं माँ ल बताथूँ, हाँ। फिर पापा ल बताथूँ, फिर ओकर बाद मैं दोस्त मन ल बताथूँ। बिलासपुर में मोर बहुत सारा दोस्त है, अच्छा। जिसमें हमर राघव भाई है, एक ओम प्रकाश देवांगन भाई है, और मोर अमन भाई है, और यहाँ है त मोर ये दे हुकुम जी कंवर जी है, जो अभी डीएसपी बनिस हे। हाँ। आलोक मरकाम जी, वो भी डीएसपी बनिस हे। और मोर रूम पार्टनर मन हे, हाँ। ओकर मन से मैं बतियाथों, गोठियाथों, तो अच्छा लग जाथे फिर। अच्छा लगत हे। रायपुर में कहाँ रहना होथे आपके? मोर ढेबर सिटी लोटस टावर हे, वहाँ रहना होथे। हाँ। हाँ। मतलब वहींचे आप रहिथो। हाँ। और फिर जो आपके गांव है वो हाँ। बाहर है? बाहर है वो। मिले विले बर कभी रायपुर लेके आए हो परिवार ला कि नहीं? अभी माँ आए रहिस हे। अच्छा। मिल के गए अभी एक हफ्ता में, एक हाँ। हफ्ता पहले। हाँ। हाँ। तो अच्छा लगिस हे कि माँ पहले बार आए रहिस हे। हाँ, हाँ। हाँ। अब कब जाना है आप? जब जाहू तो मतलब का उम्मीद है, जब मैं जाहूँ गाँव तो का माहौल रही, कुछ मन में चलत हे? अब वो तो गलत नहीं जानों, लेकिन मोला लगथे कि गाँव में मोर माँ ह पहले मोला गले लगा के स्वागत ही करही। स्वागत ही करही। हाँ। चलो ठीक है। परीक्षा होइस होही, है ना? हाँ। रिटन एग्जाम भी आप मन दे होहू। हाँ। और ओकर बाद इंटरव्यू भी होइस होही। हाँ। तो कोनो ऐसे पल ये पढ़ाई के दौरान जेला आप मन हमर संग में साझा करना चाहत हो? अभी के बाद जब मैं यहाँ प्री दिलाया, हाँ। प्री के जस्ट बाद हमर यहाँ बड़े पापा के देहांत हो गए। अच्छा। तो उसी समय मेरा रिजल्ट आए रहिस हे। हाँ। उमें बिजी हो गया। ओकर बाद मोर दीदी भी थोड़ा सा हेल्थ खराब रहिस हे, तो हॉस्पिटल में भर्ती रहिस हे। हाँ। तो मैं यहाँ जैसे ड्यूटी ले आऊँ तो फिर सीधा हॉस्पिटल जाऊँ। अच्छा। वहाँ से मतलब 12-1 बजे आऊँ, फिर ऐसे थके रहूँ, पढ़ नहीं पाऊँ। अच्छा। ये पूरा लगभग अप्रैल तक पूरा गे रहिस हे। थोड़ा बहुत मई में समय मिलिस पढ़े हूँ, फिर जून में पढ़े हूँ, ओकरे से निकले हे पूरा। अच्छा, हाँ। मतलब ऐसे ही मतलब चलत रहिस हे पढ़ाई, मतलब बहुत अच्छा से अगर पढ़ाई के बात करे जाए तो शायद नहीं होई रहिस का? उतना तो नहीं हो पा रहिस हे, लेकिन मोर तरफ से जितना बनिस, उतना पढ़े हूँ। शुरू से होशियार रहे हो कि थोड़ा बड़े होत होत होशियार हो? कभी पढ़े वढ़े बर मन नहीं लगे, ऐसे कभी होइस? मैं तो शुरू से ही, मतलब, बोल जाओ, औसत ही रहे हूँ। अच्छा। वो तो मैं 10वीं 11वीं में गया हूँ, तभी मैं थोड़ा सा परसेंट वर्सेंट होइस हे। हाँ, हाँ। नहीं का पढ़े के मन ही नहीं करे। अच्छा। हाँ, जैसे पास हो गया हूँ, मैं बहुत खुश रहा हूँ कि पास तो हो गया हूँ। अच्छा। हाँ। लेकिन अच्छा नंबर नहीं लाना है, ऐसे नहीं। वो चल भी नहीं करत रहिस हे। हाँ। मतलब मैं घर में रह भी नहीं करूँ मैं। हाँ, हाँ। या तो मैं घर से जैसे स्कूल ले आना तो क्रिकेट खेले भगा जाना, हाँ, हाँ। या तो फिर खेत तरफ, वो घास काटे ला, ये काटना जाना, गर्मी दिन आए तो महुआ बीनने जाना, ये करना। अच्छा। ऐसा काम बहुत करे हूँ। दो बार तो मैं भालू भी पहुँचा हूँ। अच्छा। हाँ। पिछले साल जब रिजल्ट आए रहिस ना, जब मैं राज्य का निरीक्षक बने रहे हूँ, हाँ। तो वो दिन मोर घर में भी भालू नहीं घुस गए रहिस हे। अरे। हाँ, हाँ। वो दिन वो वाला मोला याद है, मोर यहाँ बाबू हा ओला बोलिस हे कि भालू घुस गया ऐसे करके। हाँ। तो वो एक पल इंटरव्यू के टाइम जब आप मन अंदर घुसे हो, कतना घबराहट रहे हो, कतना घबराहट, जैसे कतना उथल पुथल मन में चलत रहिस हे, भाई का होई, का नहीं, का पूछी, ऐसे करके? मैं यहाँ पहले इंटरव्यू दे डारे हूँ, तो वो घबराहट तो नहीं होत रहिस हे। हाँ। अब वो रहिस हे कि जैसे मोर नाम है इसमें, हाँ। वहाँ जाना है, इंटरव्यू तो देना नहीं, इंटरव्यू लेवाना है, ऐसे सोच के गे रहे हूँ। अच्छा। हाँ, क्योंकि अगर वो मन में रहतिस ना, तो मोर इंटरव्यू खराब जातिस। हाँ। और मोर हॉबी भी वही हरे, मैं नाचा गम्मत वाला हॉबी रखे रहे हूँ। हाँ। और राउत नाचा के दोहा रहिस हे, कबड्डी रहिस हे। अरे वाह। हाँ, तो वो तो, वो उसमें तोला दिखाए लागही कि कैसे छत्तीसगढ़िया मन रथे। अच्छा। हाँ। हाँ। तो ओकर कारण मोर डर पूरा हावी खतम हो गइस हे। अच्छा, कैसे रहिथे भाई छत्तीसगढ़िया मन, बता दो हमू मन ला। हाँ, छत्तीसगढ़िया मन तो खुले मिजाज के रथे, जैसे कोई सगा मिलिस तो बोलथे, "ते एकर घर के अस का?" पूरा सगा संबंधी पूरा खोज डारथे ओमन ह। अच्छा। हाँ, मतलब वो ह बताथे कि एक झन हे, मतलब वो कभी दिखही कि हम ना बोल सकते अनजान है, लेकिन वो 2 घंटा बाद ओकर भाई बन जाथे। अच्छा, 2 घंटा बाद भाई बन जाथे। छत्तीसगढ़िया मन ऐसे होथे, मिलनसार होथे, एक दूसरे से जल्दी मिल जाथे। एकरे कारण कहथे छत्तीसगढ़िया सबले बढ़िया करके। अरे वाह, कौन कौन से सवाल पूछे गए रहिस हे जब इंटरव्यू में आप मन गए था? मैं पहले गए हूँ त मोला मोर जीएसटी विभाग से पूछिस हे, हाँ। कस्टम में ड्यूटी काला कथे ऐसे करके। फिर मोला इनडायरेक्ट टैक्स, डायरेक्ट टैक्स एमन ला पूछिस हे मोला। फिर मैंग्रोव वन के बारे में पूछिस हे मोला, पराबैंगनी किरणें के बारे में पूछिस हे, फिर मोर नाचा के बारे में पूछिस हे। अच्छा। तो नाचा ला का कथे, कहाँ होथे, कैसन होथे, एमन ला पूछिस हे। हाँ। त ते का भूमिका निभास करके पूछिस हे मोला। फिर दोहा आथे कि नहीं आए, एला पूछिस हे मोला, दोहा गवाइस हे। अच्छा। मैं दोहा गाए हूँ राउत नाचा के। अच्छा। हाँ, वो एक्टिंग करके बताऊँ भाई। अच्छा, पूरा वहाँ पे आप मन एक्टिंग करके हाँ। राउत नाचा के दोहा के एक्टिंग करे हूँ पूरा। अच्छा, एक्टिंग कर करके देखा, ओकर बाद का बोलिस ओमन? बोलिस हे कि ते ह तो तोर हॉबी में फुल मंजे हुए है, ऐसा जगह। अच्छा। हाँ, अब इसी कारण शायद मोला इंटरव्यू में बने नंबर मिले। अच्छा, मतलब ये सब अगर आप मन नाचा दोहा नहीं गाते हो तो थोड़ा नंबर कम हो जाथे, वैसे है का? हाँ, क्योंकि अगर हॉबी हरे ना, जे ह तोला पकड़ के रखे रहिथे, बाकी तो नहीं जानन कि कौन सा क्वेश्चन ला पूछही, ऐसे रहिथे ना हमर मन में। तो एक आध दोहा हमू मन ला सुना दे भाई, हमू मन भी सुनना चाहत हन। जो इंटरव्यू में सुनाए रहे हूँ, ओला सुनात हूँ। हाँ। काकर जनम हे भांठा अउ टिकरा, काकर जनम हे कसारी। नदिया के तीर मा बइठन मालिक, रोवत चले ससुरारी। ये मोर पहला रहिसे दोहा। हाँ। और दूसरा दोहा रहिसे कि अलसी फूले घमाघम भैया, कि मुनगा फूले सफेद रे। अरे वाह। बालकपन म केवरा बंधे, कि जवानी म होगे भेंट रे। ये वाला दोहा सुनाए। ऐसे एक्टिंग करके बताए हो। तो मैडम बहुत खुश हो गई ये एक्टिंग में। हाँ। फिर मोला राउत, मतलब नाचा मन के बहुत सारा क्वेश्चन पूछे रहिसे, जैसे दीपक चंद्राकर जी कौन सी नाचा पार्टी के हरे करके, तो मैं ओला बताया कि दीपक चंद्राकर जी आपका लोक रंग अर्जुंदा के नाचा पार्टी के संरक्षक हरे, ऐसे करके। तो फिर ऐसे कौन कौन से जो नाचा के कलाकार है, जो नामचीन है, ओकर बारे में पूछिस, सब मैं बताए हूँ। सब ला बताए हो। हाँ। खुश हो गइस होही फिर ओमन? हाँ, सब खुश। कितना नंबर मिले रहिसे? मोला इंटरव्यू में अभी 60 नंबर मिले। अरे वाह। 100 नंबर में। हाँ, हाँ, हाँ। बहुत बढ़िया। वहाँ से बाहर आके खुश हो गए हो एकदम से कि अच्छा जवाब दे। कॉन्फिडेंस मन में पहले से रहिस हवे, ओकर बाद वहाँ निकले के बाद डर खत्म हो जाथे या रहिथे तब भी? नहीं, डर खत्म हो गइस हे। मैं हा मोर डाहर ले मोर 100% दे हूँ, क्योंकि मैं बहुत खुश रहे हूँ। अच्छा। हाँ। और मन में डर नहीं रहिसे कि आही नाम, नहीं आही, ऐसे करके? डर तो नहीं रहिसे, लेकिन पता रहिस कि मोर नाम आ जाही ऐसे करके। अच्छा। लेकिन कौन सा पद मिलही कि ये पता नहीं रहिस मोला। अच्छा, पद के बारे में बस पता नहीं रहिसे, लेकिन पूरा वो रहिसे। हाँ। बिहाव विहाव के अब का सोचे हो भाई, आप मन बता दो, अतेक बड़े पद भी मिल चुके हवे। अभी तो सोचे नहीं है, लेकिन अब सोचबो, उम्र तो घलो हो गई है। अच्छा, उम्र भी घलो हो गया। हाँ। ऐसे कोनो ल पसंद वसंद करत हो या फिर अरेंज मैरिज करना है? नहीं, अभी तो देखे नहीं है। अब जो होगा देखा जाएगा उधर। जो होगा देखा जाएगा। हाँ। ठीक है, लड़की में कोनो दोस्त हावे? लड़की में मोर साथ बहुत सारे लोग पढ़े हैं। हाँ। जैसे दीप्ति ठाकुर जी है, मैडम है, महिला पर्यवेक्षक है, नोगेश्वरी है, एक लालिमा जी है, जो मोर ले छोटे है 2 साल के, लेकिन ओला मैं माँ मानता हूँ। अरे वाह। वो भी मोला बेटा मानते हैं। हाँ, हाँ। नीतू दीदी है, ये सब मन मतलब एकदम परिवार की तरह जैसे मोला सपोर्ट भी करिस हे। और लड़का दोस्त मन बहुत सारा है। हाँ। तो इनके साथ में यहाँ बैठ के जब पढ़े हूँ तो मोर शायद आगे के रणनीति सफल होइस हे। सीजीपीएससी जब ये नाम कोनो सुनथे तो बहुत ज़्यादा घबरा जाथे, ओमन ला मोटा मोटा बुक नज़र आथे, बहुत सारा पढ़ाई करना है, ऐसे करके मन में लोगन मन के चलथे, है ना। फिर आप एक ऐसे क्षेत्र से आए हवो जिहाँ पर कम संसाधन रहिस हवे, ओकर बावजूद आप मन पढ़े हवो, लिखे हवो, तो शुरू से ही ऐसे रहिस हवे का? मोर तो ये रहिसे कि कम पढ़ना है, अच्छा पढ़ना है। अच्छा। क्योंकि एक बार पढ़बे तो भुला जाबे, भुला जाबे। लेकिन ओला 10 बार पढ़बे तो याद रही। याद रही। और मैं वैसने करूँ ताकि मोला याद रहे करके। इसी कारण मोला सबो याद रहिथे। अच्छा। हाँ। मतलब कोनो चीज ला भुलाओ नहीं। हाँ, काबर मैं बिकट रिवीजन करथों मैं मतलब। अच्छा, हाँ। अपन क्षेत्र के बारे में थोड़ा सा आप मन बताओ, मैं जानना चाहत हूँ। मोर क्षेत्र जैसे बालोद पहुँचथन, बालोद जैसे मुख्यालय से ओकर बाद पूरा जंगल स्टार्ट होथे, पूरा बस्तर वाला। हाँ। तो बालोद से जैसे जाबो तो दो घाटी का पार करबो। हाँ। एक रानी माई घाटी है, एक घोटिया घाटी, ओकर बाद मोर गाँव आथे। ओकर बाद आथे। अगर हम लोग दल्ली जाबो तो दल्ली लालाझरक पहाड़ी पार करबो, हाँ। तब मोर गाँव आथे। अच्छा। मतलब जंगलों के बीच बसे हुए। हाँ। मोर घर के जस्ट ऊपर पहाड़ी है। हाँ। तो पहाड़ी के उस पार जैसे महुआ पेड़ है, ये पेड़ है, तो मोर जिंदगी वैसने चले पूरा जंगल में ही। मतलब बचपने में वही महुआ वो बीने के काम करो, खेती किसानी के काम करो, है ना? हाँ। और बिकट मार भी खाए हों मैं। अच्छा, कौन मारे? मोर दाई और दादा दोनों बिकट मारे हैं। पढ़ लिख ऐसे करके कि काम करके? उदबिरिस रहे हों ना बहुत। अच्छा। हाँ, ओकर कारण भाई बिकट मार खाए हों। स्कूल में भी मास्टर जी मारे? स्कूल में तो मार बहुत कम खाए हों, काबर कि हमर तरफ पास होगे मतलब होशियार माने जाए। हाँ, मतलब पास होगे मतलब होशियार है। हाँ। ठीक है, जीवन के कोनो ऐसे पल जेला आप मन हमर दर्शक के साथ में शेयर करना चाहत हो, जेला सुन के लोगन मन ला सीखे बर मिले या जीवन में आगे कैसे बढ़ना है वो सोचे बर ओमन ला मिले? मैं हा एक चीज़ बोलता हूँ कि जीवन में कभी भी कठिनाई हो, कुछ भी हो, हंसते रहना चाहिए, मस्त रहना चाहिए, क्योंकि का पता आज हम ना ये हवन ते अगले समय का कुछ भी हो सकथे। हाँ। आज के युवा मन लेकिन नशाखोरी की तरफ ज्यादा जावत हे, पढ़ाई लिखाई ला कम ध्यान देवत हे, सोशल मीडिया ज्यादा इस्तेमाल करत हवे, एला कैसे देखते हो आप मन? सोशल मीडिया तो वर्तमान परिप्रेक्ष्य में सही है, लेकिन ओकर यूज ला हमला मतलब सही डायरेक्शन में करबो तो बने हे, नहीं कि अगर गलत डायरेक्शन में करबो तो फिर वो ह समाज ला तोड़ही। और नशाखोरी तो होवत हे, लेकिन एकर लिए तो हम अब जात हन, प्रयास करबो कि कम करे बर। कम करे बर। हाँ। ठीक है, आपके पहला काम कौन से होही फिर अब पद मिले के बाद में? पहला काम होही कि जो हमर मान लो जाए शिक्षा की तरफ ज़्यादा ध्यान रही मोर। अच्छा। और स्वास्थ्य की तरफ, मैं ये तरफ ला पहले ध्यान दूँ, ओकर बाद नशाखोरी तरफ ही ध्यान दूँ। काबर शिक्षा और स्वास्थ्य ला ज़्यादा ध्यान दूँ? अगर इंसान शिक्षित रही तो सब चीज़ जान पाही कि एला ये करे से गलत होथे, ये करे से सही होथे, इसलिए मैं शिक्षा तरफ ध्यान दूँ। शिक्षा तरफ ध्यान दूँ। चलो, बहुत बढ़िया। जावत जावत दर्शक मन से कुछ कहना चाहत हो तो आप मन कही दो भाई। मैं का कहूँ, मैं तो जो बन गया हूँ, वैसने तहू मन करहू, तहू मन आगे बढ़हू। हाँ। बस एक चीज़ है कि टेंशन भर मत पालहू। हाँ। और मस्त जियो, अच्छा जियो, और जैसे ही अच्छा जियो, सब वो अच्छा होही। अच्छा, हाँ। ठीक। बहुत सुघर बात जो है हमला बताइस हवे दिनेश जी हा। सफलता के कहानी ला देखे हो संगवारी हो आप मन कि कतना जो है एक छोर ले निकल के जो है पूरा शहर में आना, ओकर बाद में पढ़ लिख के एक बड़े अफसर बन जाना, ये बहुत बड़े बात हवे। अपन अनुभव साझा करे बर और अपन जिंदगी के छोटे छोटे कहानी ला हमर संग में गोठ बात करे बर आपके बहुत बहुत धन्यवाद। हाँ। उम्मीद करथन कि आपके कहानी ले दर्शक मन ला बहुत कुछ प्रेरणा मिले और सीखे बर मिले। तो निश्चित तौर पे संगवारी हो, हमन भी आप मन से यही कहना चाहत हन कि मेहनत करो, खूब मन लगा के पढ़ाई लिखाई करो। और जैसे आज आप मन ला साक्षात देख सकते हो भाई कि एक नक्सल प्रभावित क्षेत्र ले आए के बाद में जो है आज कतका बड़ा उपलब्धि एमन ह हासिल करे हवे, मुख्य कार्यपालन अधिकारी के पद एमन ला मिले हवे। पोस्टिंग कहाँ होही वो तो बाद के बात हवे, लेकिन जौन पद हवे वो पद ही जो है अपन आप में काफ़ी बड़े हवे। तो जतना युवा मन हावो, आप मन अगर पढ़ाई लिखाई करत हावो त बीच में निराश झन हो। जैसे ही ये हा सर जी हा जैसे मेहनत करे हावे, आपो मन मेहनत करो, खूब मन लगा के पढ़ाई करो और ऐसे बेहतरीन पद मन ला आपो मन हासिल करो, ताकि आपके परिवार के साथ साथ हमर पूरा छत्तीसगढ़ के नाव ऐसने ही ऊंचा उठे।